परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। ॐ गणनाथा सरस्वतीं रविशुक्ला बृहस्पतिं पञ्चेतां समस्वरे नित्यं त्रैरवाणं प्रवर्तते। यशिवो नाम रूपानुज्ञादेवी सर्वमङ्गलां प्रियोसिद्धनाथवंशां सर्वतो देवमङ्गलम्। अवाचात्मकस्वरूपाय शिवभावप्रदायिन्य नमः सद्गुरुनाथाय सदस्थलपरब्रह्मणे नमः। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम्। येषां हृदयस्थ भगवान् मङ्गलायतनं शिवः इति इष्टदेवतां ध्यात्वा ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಕುಲದೇವರನ್ನು ನಿಮ್ಮ ಇಷ್ಟ ಗುರುಗಳನ್ನು ಮತ್ತು ಮಹಾಗಣಪತಿ ಮತ್ತು ಅನಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಓಂ ಶಿವ ಶಿವ ಶಂಭೋರಜ್ಞೇಯಾಂ ಪ್ರವರ್ತಮಾನಸ್ಯ ಆದ್ಯಬ್ರಹ್ಮಣೋ ದ್ವಿತೀಯಪರಾರ್ಧೆ ಶ್ವೇತವರಃ ಕಲ್ಪೇ ವೈವಸ್ವತಮನ್ವಂತರೆ ಕಲಿಯುಗೆ ಪ್ರಥಮಪಾದೆ ಜಂಬೋಭೇದೆ ಭರತवर्षे ಭರತಖಂಡೇ ಮೇರೋದರ್ಕಮಣಿಪಾದೆ ಶ್ರೀಶೈಲಸ್ಯ ಪಶ್ಚಿಮಾದೇಶे ಕರ್ನಾಟಕದೇಶे ವ್ಯಾವಹಾರಿಕ ಚಾಂದ್ರಮಾನಿ ನಮಃ ಶಾಲೇವಾನಶೇ ಪ್ರಭಾವಾದೆ ಷಷ್ಠೇ ಸಂವತ್ಸರಾಣ ಮಧ್ಯೆ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ ಶ್ರೀಮಂತೃಪ ಶ್ರೀ ಶಾಲಿವಾಹನ ಶಕೆ 1947 ವಿಶ್ವಾವಸು ನಾಮ ಸಂವತ್ಸರೆ ಉತ್ತರಾಯಣೆ ವೈಶಾಖ ಶುಭಮಾಸೆ ಚತುರ್ಥಿ ಶುಭತಿಥೌ ಕೃಷ್ಣ ಪಕ್ಷೆ ಮೂಲ ಮಹಾನಕ್ಷತ್ರೆ ವಾಸರಸ್ತು ಶುಭ ಶುಕ್ರವಾಸರೆ ಯುಕ್ತಾಯಾಂ ಸಿದ್ಧಿನಾಮ ಶುಭಯೋಗೆ भवनाम शुभकर्णे शुभलग्ने शुभ संध्याकाले पूर्वोच्चरित एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभतिथौ श्री वीरशैव मतवात्सल्य सद्भक्त सुशील संपन्नानाम् अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य कलिकटि गोत्रोद्भवस्य वीरभद्ररेड्डी नामधेयस्य रामलक्ष्मण नाम्न्यः मल्रेड्डी नामधेयस्य निर्मला नाम्न्यः प्रज्वल रेड्डी नामधेयस्य चंद्रशेखर रेड्डी नामधेयस्य इष्टदेवता ग्रामदेवता ग्रामाधिदेवता पूर्णानुग्रह श्रीरक्षे कृपाकटाक्ष सदाकाल सिद्धपंच मम कायक वाचक मानसिक ज्ञात अज्ञात सकल कंटक दोष निवारणार्थं पुत्र पौत्र धन धान्य संपत् अभिवृद्ध्यर्थं इष्ट प्राण भावलिंग तनुत्रय स्तुतिद्वार धन कनक वस्तु वाहनादि सकलैश्वर्य प्राप्त्यर्थं आदि दैविक आध्यात्मिक आदि भौतिक त्रिविध तापत्रय दुर्दोष निवारण पूर्वक अग्निभय जलभय वाहन भय विषजंतु भय अधिकार भय स्त्री भय दुस्वप्न भय वाहन अनिरीक्षित अपघात भय निवारणार्थं ग्रह दोष वास्तु दोष समस्त दोष निवारण पूर्वक सुख शांति नेम्मदि जीवन प्राप्त्यर्थं आगामी संचित सूचित प्रारब्ध सकलारिष्ट कर्म दोष निवारण पूर्वक क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुः आरोग्य महदैश्वर्य अष्टैश्वर्य भोगैश्वर्य सकलैश्वर्य प्राप्त्यर्थं अस्मिन् शुभ दिवसे कृषि व्यवसाय उद्योग व्यापार सर्वस्थाने दिने दिने उन्नतोत्तर अभिवृद्ध्यर्थं शुभ दिवसे संकष्ट चतुर्थी धन्यनिमित्तेन महा गणपति एकवार रुद्राभिषेक पूर्वक महा मंगलारति पूजा पूर्वक यथाशक्ति अग्नि प्रतिष्ठापेन गणहोमाख्यं हवनाख्यं कर्म कार्यस्य इति संकल्पे यस्य जन्मनि जन्मनि
ಎಲ್ಲರೂ ಇಷ್ಟ ದೇವರನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಮಹಾಗಣಪತಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸಂಕಷ್ಟ ಚತುರ್ಥಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಮಹಾಗಣಪತಿಗೆ ಏಕವಾರ ರುದ್ರಾಭಿಷೇಕ ರುದ್ರಪಾರಾಯಣೋತ್ತರ ಮಹಾರುದ್ರಾಭಿಷೇಕ ಪೂರ್ವಕ ಯಥಾಶಕ್ತಿ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆಯ ಗಣಹೋಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಫಲಗಳನ್ನು ಶುಭ ಫಲಗಳನ್ನು ಭಗವಂತ ನಮಗೆ ಕರುಣಿಸಲಿ ಮತ್ತು ಯಾವುದೇ ಒಂದು ಸಂಕಷ್ಟ ಚತುರ್ಥಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಪೂಜೆಯ ಪೂರ್ಣ ಫಲ ನಮಗೂ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಶ್ರೀರಕ್ಷೆಗೆ ಬಂದು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆ ವಿಘ್ನೇಶ್ವರ ಅನುಗ್ರಹ ಸದಾಕಾಲ ನಮ್ಮ ಮೇಲೂ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬದ ಮೇಲೂ ಇರಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ಹೇಳಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಅಕ್ಷತೆಯನ್ನು ಆ ಮಹಾಗಣಪತಿಗೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು तरह ओमुत्तिष्ठा ब्रह्मणस्पते देवा यन्तस्तेन हेम प्रयन्तमर्तस्वदानवः इन्द्र प्राजर्भासच आगत ब्रह्मणस्पते हि पृथव्वे एतो सन्तता आच्च वीरं नर्यं करालसम्मा देवायज्ञं यन्तनः देवस्य स्वागवितुः सर्वे अस्मिनो बाहुभ्यां विष्णोस्ताभ्यामाददय्य वेदान्तवेद्या किल विश्वमूर्ते विभो विरूपाक्ष विशेषशून्य प्रसीद सर्वेश्वर पार्वतीश विश्वेश्वराशेष विशेषशून्य ॐ आते पितर्मरुतां सुम्नमे एतो मानसूरस्य चन्द्रजो योताः अभिनो वीरो अवर्ति क्षमेत प्रजा आयमे रुद्र प्रजाभिः श्रीमहागणपतये नमः दामूलिनाभिमुखी करोमि विश्वात्मने नमस्तुभ्यं शम्भवे सर्वविष्णवे रत्नसिंहासनं च रोददामि शिवशेखर श्रीमहागणपतये नमः अभिषेकार्थमत्नसिंहासनं समर्पयामि यद्भक्तिले सम्पर्कात् परमानं सम्भवात् तस्मै ते चरणाब्जाय वाद्यं चिन्ताय कल्पये श्री महागणपतये नमः वाद्यं समर्पयामि हरः ॐ अथ रुद्राध्यायः अस्य श्रीरुद्रस्य प्रश्नस्य अनुष्टुप्छन्दः अघोरऋषिः सङ्कर्षणमूर्ते स्वरूपो योऽसा वादित्यः परमवृतस्य एष रुद्रो देवता अग्निकृतचरमायामिष्टिकाया गुंशतरुद्रीया जपाभिषेकयोर्विनियोगः सकलस्य रुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः त्रिष्टो नष्टुभस्तिस्रः पङ्क्तया सप्तानष्टुभोद्वैतगत्यौ श्रीपरमेश्वरसे श्रीपरमेश्वरपितृते चतुरुद्री यजपेऽभिषेके च विनियोगः अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः दर्शपूर्णमासात्मने तर्जनीभ्यां नमः चातुर्मासात्मने मध्यमाभ्यां नमः निरुडवसुगन्धात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वगत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमासात्मने सरसे स्वाहा चातुर्मासात्मने शिखाय औषधो निरुडवसुगन्धात्मने कवचाय ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय भविष्यता सर्वगत्वात्मने अस्त्राय फट् ओम भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः ध्यानम् आपातालनवस्थलान्तपवना ब्रह्माण्डमाविस्फुर ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलविलसत्पूर्णेन्दवातामृतैः अस्तोकाप्लुतमेकवारमनिशं रुद्रानुवाकाञ्जपन् ध्याये दीक्षितसिद्धये द्रौपदं विप्रावसिञ्चे शिवम् ब्रह्माण्डव्याप्तदेहाविशदहिमरुचावासमानाभुजङ्गैः कण्ठे कालाकवर्धा कलितशिखला चण्डकोदण्डास्ता प्रक्षारुद्राक्षभूषा सुलितविभवा श्यामवा मूर्तिवेदाः रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकटितो वा न प्रयच्छन्तु सौख्यं शुद्धस्फटिकसङ्काशं शुद्धविद्याप्रदायकं शुद्धं पूर्णचिदानन्दं सदाशिवमहं भजे ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यवभूतोदेशवे नमः नमस्ते अस्तु तन्मने बाहुभ्यां तते नमः या दैश शिवतमा शिवं भगवते नमः शिवाशरव्याय तवतयानो रुद्रनुडया या ते रुद्रशिवातनो रघोरापापकाशिनीय तया नस्तनभाषन्तमया गिरिशन्ताविचाकथीय यामिषं गिरिशन्तास्ते विभर्षस्तवेय शिवाङ्गिरित्रतां करो माहिं श्रीपुरुषं जगतः शिवेन वचसा गिरिशाच्च वदामसीय यदा नः सर्वमिज्जगदा यक्ष्मपुं समनासतः अद्य ओदति भक्ता प्रथमो दैत्योऽभिषक् अयेकुं सुसर्वाञ्जम्बयन् सर्वाचया ददान्यः असौ व्यस्थाम्रो अर्णवतपब्रस्वमङ्गलः एचेमाकुं रुद्रावितो दिक्षोदिता सहस्रजो वैशाखं नेडयीमहे असौ व्यो वसर्पते नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपादृशन्नदृशन्नधार्यः उदैनं विश्वाभूतानि सुदृष्टमुडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मृषे अतो ये अस्य तत्त्वानो हन्तेभ्यो करं नमः
नमः प्रमञ्चादन्मनस्तामयोरात्मयोर्ज याचदयस्तैषव पराता भगवोप अवतत्कारणत्वं सहस्राक्षाचदेशुदय निशीयश्रियानामका शिवो न सुमनामव विद्यं तमकवर्धिनो विशल्यो बाणवाग्मुत अनेशं न देशावरस्यान शङ्करिः यादयेतृषडष्टमास्ते भवोदयेदनुः तयास्मान् विश्रदस्वामयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्वायुधाय नाथराय विष्णवे उभाभ्यां तते नमो बाहुभ्यां तपदन्मनय परितेदन्मनो वेदरस्मान् रक्तविश्वतः अतो याचिस्तवारे अस्मन्निदेहितं ॐ शम्भवे नमः नमस्ते विष्णु सजोषसे महावर्धन्तमङ्गिरः वाचे विरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रेजश्च मे प्रजश्च मे यश्च मे प्रजश्च मे भरश्च मे लोकश्च मे भावश्च मे निराश्च मे ज्योतिश्च मे सुभश्च मे दानश्च मे ज्ञानश्च मे दुश्च मे चित्तञ्च महावीरश्च मे वाच्च मे मनश्च मे प्रत्यञ्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मा ओजश्च मे सहश्च मा आयुश्च मे जरा च मा आत्मा च मे धनुश्च मे शर्म च मे वर्म च मे अंगानि च मे अस्तानि च मे मरोगुंसि च मे शरीराणि च मे इति प्रथमो नवाकः ॐ शम्भवे नमः ॐ नमो भगवते हरः ॐ नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च श्रुतिकण्ठाय च नमः कपर्दिने च युक्तकेशाय च सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शशिविष्टाय च नमो मेरुस्तमाय च शुमते च रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वशीयसे च नमो रुद्धाय च समृद्धने च नमो अग्र्याय च ततमाय च नमो आशवे च जराय च नमः शीघ्रियाय च सिद्ध्याय च नमो ब्रह्म्याय च वस्मन्याय च नमः स्रोतस्याय च दीप्त्याय च हरः ॐ अस्माच मे मृत्तिकाच मे गिरियश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे वनस्पतयश्च मे अयश्च मे शीशञ्च मे प्रभुश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च मे आपश्च मे विरुदश्च मा ओषधयश्च मे कृष्णभक्षञ्च मे अकृष्णभक्षञ्च मे ग्राम्याश्च मे पशवराण्याश्च यज्ञेन कल्पतात् वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसुश्च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मा हेमश्च मा इतिश्च मे गतिश्च मे इति पञ्चमो नवाकः ॐ शम्भवे नमः ॐ नमो भगवते रुद्राय श्रीगुरुभ्यो नमः हरः ॐ हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च धूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशभ्यो नमः ताराय च स्तारकाय च नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्जाय च कुल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रधरणाय च तरणाय च नमः आचार्याय च लाध्याय च नमः शिष्याय च पेन्याय च नमः शिखत्याय च प्रभायाय च हरः ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षात् सहस्रभास भूमिं विश्वतो रत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एतेतत् सर्वं यद्भूतं यच्छोभं कृतामृतत्वशेषाणः यदन्नेनाद्रोहति एतावानस्य महिमा अतो जायाकं च पुरुषः पादोऽस्तेहावभात् पुनः ततो विश्वन्यक्रामत शासनानशने अदि तस्माद्विराडजायत विराजो अदि पुरुषः स जातो अतिरिच्यत पश्चाद्भूमिमतो पुरः यत्पुरुषेणादिता देवाय वसंतो अस्यासिदाज्यं भीष्मैर्मशरद्धरिः सप्ताशासनं परिदयाद्रि सप्तसमिदस्कृताः देवा यज्ञं तन्मानः अवग्निं पुरुषं वसन्तं यज्ञं विरच प्रोक्षन् पुरुषं जातमुग्रतः तेन देवा यजन्ता साध्यार्चयते तस्माद्यज्ञात् सर्वोदहारतस्सामान्यजज्ञिरे जन्दागंसि जज्ञिरे तस्मात् यदस्तस्मात् जायत तस्माद् अजायन्त एके चोपयाततः गावो जज्ञिरे तस्मात् ज्ञाता जावयाय पुरुषं यदुदोगदे दाव्याकल्पयन् मुखं किमस्य गो बाहु गावोरपादविच्यते ब्राह्मणो अस्य मुखमासितः बाहुराजन्यकृतः वोरोत्तस्येत्रेशः पद्मं शौद्रो अजायत चन्द्रमामनसो जातः चक्षो सूर्यो अजायत मुगारिन्द्रश्चाग्निश्च प्राणस्थाय अजायत
नाभ्या आत्मनिरक्षं शेषोय संवर्तदा पद्म्यामवृत्य सत्तोत्रात् तथा लोकागमकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महन्तं नादित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्धानं देववती नान्यपन्थायिना युज्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाहराणि धर्माणि ब्रह्माण्यासन् देहानाकं महिमानसन्ते प्रपूर्वे साध्यासन्त देवाहाद्यसम्बोधपूर्वैरसाच्च विश्वकर्मण संवर्ततादि तस्य प्रस्ताविद्रुगमेति तत्पुरुषस्समाजानमुग्रेय वेदाहमेतं पुरुषं महन्तं आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्धानं देववती नान्यपन्थायिना युज्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाहराणि धर्माणि ब्रह्माण्यासन् देहानाकं महिमानसन्ते प्रपूर्वे साध्यासन्त देवाहाद्यसम्बोधपूर्वैरसाच्च हरः ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नादे भवे भवस्ममान् भवद्वाय नमः ॐ वामदेवाय नमो देवताय नमः श्रेष्ठाय नमो रत्नाय नमः बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः ॐ श्रीघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोराद्रेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते तन्त्ररूपेभ्यः सिद्धोदकेन स्नापयामि ओम हिरण्यवर्णाशयपावकाय सुजाता कश्यपो यास्मिन्द्रः अग्निं गर्भं जातधीरे विरूपास्तान आपश्यगुंशोनाभवन्तु या सागं याजा राज्यमध्ये अध्यास अवपश्यजनानामदिशितस्य यो यावावकस्थान आपश्यगुंशोनाभवन्तु ओम निशुषेह गणपतये गणेशत्वामावृविप्रथमं कवीना नरते तत्क्रियते किंचन रे महामर्कं मघवन् चित्रमर्च अरिति सहस्रपतक इन्द्राग्निमनवद्भरशतः कृत ब्रह्मासो सुभद्रातः वीर जातेन जातमति सत्रसकुंसतेय यं यं विजन्तुनते ब्रह्मणस्पतिः ब्रह्मणस्पते श्रियमस्य विश्वाः रायस्यामरत्यो विवस्वतः वीरेषु वीराणिनस्मं यदिशादेव ओम विनायकाय नमः विघ्नराजाय नमः गौरीपुत्राय नमः गणेश्वराय नमः स्कन्धाग्रजाय नमः अव्ययाय नमः भूताय नमः दक्षाध्वक्षाय नमः द्विजप्रियाय नमः अग्निगर्भच्छदे नमः इन्द्रशिप्रदाय नमः वाणीबलप्रदाय नमः सर्वैश्वर्यप्रदाय नमः सर्वतनयाय नमः सर्वप्रियाय
नमः ओम सर्वात्मकाय नमः सृष्टिकर्तये नमः देवानिकाचिताय नमः शिवाय नमः शुद्धाय नमः बुद्धिप्रियाय नमः शान्ताय नमः ब्रह्मचारिणे नमः गजाननाय नमः दैवमातराय नमः मुनिस्तुत्याय नमः भक्तविघ्नविनाशकाय नमः एकदन्ताय नमः चतुर्बाहवे नमः शक्तिसंयुताय नमः चतुराय नमः लंबोदराय नमः शूर्पकर्णकाय नमः हेरम्बाय नमः ब्रह्मवित्तमाय नमः कालाय नमः ग्रहपतये नमः कामिने नमः सोमसूरग्निलोचलाय नमः पाशाङ्कुशधाराय नमः चण्डाय नमः गुणातीताय नमः निरञ्जनाय नमः अकल्मषाय नमः स्वयं सिद्धार्थिताय नमः बीजरूपकाय नमः अव्यक्ताय नमः गदिने नमः वरदाय नमः शाश्वताय नमः कृतिने नमः विद्वत्प्रियाय नमः वितभयाय नमः चक्रिणे नमः यक्षुता प्रदुते नमः अब्धोत्तलकाय नमः त्रिदाय नमः त्रिहेतवे नमः श्रुतिहर्षिताय नमः गजाननाय नमः लंबोदराय नमः शूर्पकर्णकाय नमः हेरम्बाय नमः महागणपतये नमः स्तोत्रशतनामावಳಿ पूजां समर्पयामि ಎಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಹೂವನ್ನು Thank you.